अरे हाण के लखावै है, और डोगा ठा ल्याऊं जाके। के लखाऊं थी? लखाण का इसा के सै तेरे धोरै, हैं? खड़ा भी ना होण दे के। अर क्यां तै संघर रहा है? कित जागा? मन्ने भी जाणा है बाळकां की गेल्या। तू कित जागा बाळकां गेल्या? जाण दे माँ, क्यां खातर गेल्या पड़ रही बाबू? वा बहू लाग रही, तन्ने बेरा ही नहीं। हाँ, फिर बहू लाग रही है तो उड़े तेरा के काम सै? छोरा जाण लाग रहा, बहू जाण लाग रही। फिर मैं जा ही नहीं सकदा। क्यों, करेगा के? अरे रहण दे तू। अरे तू क्यों मेरे पाछे पड़ी रह रै, सारी नाक मारणा। सारी हाण क्यों लड़्या करो बाळकां की ढाळ? तो इसने कड़े सिंगार रहे हो तुम? चाल पड़ा गेल्या। क्यों? जाण दे माँ, इसकी किमे लागदी कोनी यार। तू भी जाया। तो न्यू करो, दो चार और ले जाओ, अपणा उसने बिठाए लाइयो। माँ, इसी बात कोन्या, वो टाइम पे बिठा के भी ल्यावांगे। मेरा ससुरा लाड मानै मेरे बाबू का। क्यां का लाड? लाड कोन्या, लाड़ा है। वो भी दो घूंट ले है, अर इसकी भी तार बैठ जाएगी। आड़े तो मिलती कोन्या, उड़े बेतोली पीवेगा। तो न्यू थोड़ी ना माँ, नई रिश्तेदारी है, पुराणी रिश्तेदारी हो रही, जाण दे। मैं तो राजी नहीं भाई। अरे मन्ने राजी करके करणा भी के है? अच्छा? तो जाण दे माँ, क्यों पाछे पड़ रही है? तन्ने बेरा है, सवेरे का लाग रहा है बाबू, कदे प्रेस करणा ही रहे खुद आपे आप। अरे मेरा चौधरी, ल्या के दूंगा तो पीऊंगा। अरे ओ माया है माँ, यो जाण दे कुछ ना। खूब माया है भाई, जाओ कढ़वा ल्यो जुलूस। जांदी होणी तो माँ भी कलेश ना करया करते। तो बेटी जब तम दोनों जाण लाग रहे, इसका काम के सै? तम खामखा टंगा रहे हो इसने। बाबू ने भी फोन करके ना इसते कह दी, मेरे बाबू तै, तू भी आ जिए चौधरी। अरे खुशी की बात, मेरी साली नौकरी लागी है। तेरी साली नौकरी लागी ना तो बेटा खेत भी बांट देखा है। वो फिर तारा आया था, बोला पाणी खोल दो। चला जाएगा आज बाबू। मुकेश चला जी। भाभी, उसने फोन दे दिए, फोन की बात। के माँ? इब रहण दे, इब रहण दे बेटी, फिर दे देंगे। टाइम पे हो जाए सारे काम। आजा बाबू। मामा, टूट रहा है उसका फोन। आजा। लाडू ले जाऊं के? वो बहू को ना वो चीज ले जी। ना, बर्फी ले जावांगे। वो भी मोवाल ही रे। फोन टूट रहा है माँ। केरा के टूट रहा है? नौकरी लागी, आप ले लेगी। घणा दाता ना बणै, इतना बड्डा रईस ना सै तू। तो भाई माँ, वो दिन रात पढ़या करदी अर मेरे तै कह्या करदी कि जब मैं नौकरी लागी तो फोन दुआ देगा। अर मन्ने हाँ भर राखी थी तो दे देंदा। घरां आवां ना जब दे दिए अर जब बता दिए, न्यू कह तेरा नौकरी लाग गई ओड़ का गिफ्ट सही हो। अर ये बहू है ना बेटा, ज्यां तै सिर पर बैठे हैं। ब्याह होण तै पहले तू इतनी वो करण लाग रहा, पाछै वा तीन पाँच करेगी ना, फिर तेरे पछत्ते पाटेंगे। किम्मे तीन पाँच कोन करै भाई माँ। जा, बहू गई, दो घूंट चा बणा ल्या। तो भाई माँ, 2 मिनट पहले उरे ए थी, चा बणा के चली जा रे। तो तेरे के हो गया, तन्ने कोनी आंती बणाणी? 70 नखरे करेगी, फिर न्यू कहेगी चा पत्ती ज्यादा गेर दी। तू बणा तो ल्या, टाल कर दूंगी न्यू कहण की। बणी बणाई चीज मिलेगी तो क्या ना कहूंगी। और वो चीनी और गेर दी, फिर न्यू कहेगी मीठी गेर दी। जिसी बणा के ल्याओ उसी पी लूंगी। ये ब्याह होया पाछै बहू की भी बणाओगा। उसकी क्यां खातर बणाऊंगा भाई माँ, वा चाय बणाण ती आओगी। हम्बे आवेगी, ड्यूटी पर तै आंती ए कप तैयार पाओगा उसने। ले मैडम, चाय पी ले। अरे जाम तो मेरे हो। बेरा बेटा, कितने पाणी में हो। म्हारा तो पूरे परिवार में इतनी खुशी हो रही है बाबू, जणु कोई म्हारे घर में लाग गया हो नौकरी। ए बेटी, खुशी तो आड़े भी हो रही सारा कुणबे में। ले। खीनू की छोरी है ना। बाबू का भी मुंह मीठा करवा। ए बेटी, थोड़ा बता। ले मीनू बेटा, ए चुचरेगी भी लाडू, ए। ले, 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 खा ले। और नैना ने तो मेहनत करी सै, मेहनत का फल भगवान ने दे दिया। ना बाबू, मेहनत तो सारे कुणबे ने करी है, हैं? मेरी भाभी ने भी कदे बैठी नहीं ठाई आज ताईं या, अक नणद तू पढ़, मैं कमा ल्यूंगी, मैं कर ल्यूंगी काम, हैं? मेहनत तो सारे कुणबे की है बाबू। रातां ने जे 11-12 बजे ती जागी है ना, या बराबर में तू जाग्या करता। पढ़ा तो बेटी मन्ने हरीश भी था, कर्मां की बात सै, या छोरी लागी, इसके कर्म में थी नौकरी। बाबू, सबके कर्मां में कड़े नौकरी सै आजकल, अर मेरा काम कम थोड़ी सै बता, नौकरी आला तो फालतू पीसे कमाऊं। राम राम। राम राम, राम राम जी, ठीक ठाक, ठीक सो? राम राम भाई, ठीक सै? हाँ, नमस्ते भाई, ठीक हो? हाँ। बहुत बढ़िया टाइम पे आए, खुशी के टाइम पे। ओ मेरे ससुरे ने भी संभाल ले। ये बेटी में ध्यान में कोन था, बैठक में बैठा सो तो। बैठक में एकला छोड़ दिया। ले, मेरे ससुरे का मुंह मीठा करवा दिए। ठीक सै। ले बेटा, ना लाडू कर ले, तू भी खा ले। लाडू कर ले। बेबे, देखिए, सारा परिवार कितना खुश है। तन्ने कुछ अधूरा अधूरा सा नहीं लाग्या? मन्ने बेरा है नैना, तू माँ ने याद कर रही है ना। आज माँ होती तो बहुत खुश होवे। नू देख के ना, अक उसकी बेटी कामयाब होगी, सरकारी नौकरी लाग गई। पर क्यों चिंता करण लाग रही हो? भाभी भी माँ ए होया करे, मैं रही थारी माँ वर्गी। हाँ भाभी, आज मैं बहुत घणी खुश हूँ बेबे। फिर रोवे क्यों है, खुश है तो, हैं? आंख्यां में आंसू तो आणे ही नहीं चाहिए। देखिए, तेरी खुशी खातर इतनी दूर तो हम आए हैं तेरे धोरे, तेरा जीजा आया है, सारे भाई तेरे धोरे खड़े हैं, हैं? कोई बात कोना, माँ आड़ै कोनी तो के हो गया, ऊपर तै तो देखणे लाग रही होगी अर खुश भी बहुत होगी। अरे, पड़्या रहेगा के किमे काम भी करेगा? बहू नौकरी लागी, इसका मतलब वो ए कमा के खुआवैगी के तन्नै? तेरे बस का ना बेटा किम्मे, तन्नै किम्मे नहीं करना। बाप का होटल चल रहा है, फरलो मार के खा खूब। इसी बात क्यों करण लाग रही है माँ? किसी करूं? कितने सारे फार्म भर रखे हैं, किते ना किते तो लागेगा तुक्का। दुनिया भरे सैं ये फार्म, अर जरूरी कोन्या जिनके फार्म भरे जावैं नौकरी ए लागै। और के घाटा में पड़ा रहा है ना, तो फार्म म्हारे भरवावैगा, या मन्नै देख ली। ना, फार्म, नौकरी मिलैगी जब मिलैगी, इतना और धंधे बथेरे हैं, और कर ले। अरे एक बात बता माँ, गाबरू है यो, बूढ़ा कोना हो रहा, तड़के बखत तै उठ के जो यो रेस मार के आवै, शरीर भी ठीक रहेगा, दिमाग भी खुलै, वाहियात बातां में इसका दिमाग नहीं चालै, हैं? अरे दो घड़ी परमात्मा नै भी याद कर लिया कर। ओ भाई, दिमाग चालै है इसका, रपिये रपिये लेण में दिमाग चालै है। रपिये लेण में कोनी भाई माँ, मन्नै बात कर रखी, आज मैं जाऊंगा। ले, मैं रखी इसने बात। जानते लाग गया तू। और? हैं? अरे मैंने सोच रखी है भाई, वहाँ प्राइवेट कर ले हैं इतने। इतने? सरकारी नहीं मिला। अरे तू जिसके दम पे कूदा है ना, जो तेरे दिमाग में फितूर बड़ रहा है, इब वा ब्याह घर में कोन्या हाली। अरे देख, मन्नै को नौकरी नहीं लागी थी भाई माँ, जद तक के बात होया करती, जद तक के मैंने सोची थी मैं काम करूंगा किमे। तू भाई, ये भी ना सोच रहा। करणिया के, करणिया के तो है ना न्यारे पां दिख्या करैं। ओड ओड बालक इतने बजे ताईं मन्नै कोई नहीं सुत्या देख्या, साची आत्मा तै बताऊं तो। ये ढीठ देखे, ढीठ काट ले, धो ले मुंह नै। चल, क्या नै? पानी घाल माए। ले, अच्छा। ले, देख्या रे बेशरम के काम, देख्या रे के। माँ, पानी तो मेरी खुशी पकवा रही भाई, माँ उरे। फिर? तो भाभी नै कहूंगा तो तेरी यो बोलेगा। तेरे पायां पे बैठा कर नवा दूं। ना री तै। भाई रे, कालजा खा लिया छोरे नै रे। क्यों माँ, हाथ कोन लांदा क्या एक है? और तू जा आया? फोन नै कान पर रखा है। तू जा आया? जा आया। ठीक सै। कद की कह रुपये देण की वो? परसों की कह है। वो का परसों ना आवै भाई। तो मैं तो एक तो इसनै खा लिया मुकेश नै, एक उसनै खा लिया, और ऊपर तो तन्नै खा लिया। माँ, मैं के करूं? भाई, मेरे तो कुछ समझ में ना आती। मैं न्यू सोचूं, दो पीसा के धंधा पर लाग जाए ना, तो एक कड़वासी काम हो जाए। म्हारी तो आज थोड़ी मूंग की दाल बना ले, देख, मेरा तो जी कर रहा करड़ा। जी कोना कर रहा तेरा, दस्त लाग रहे हैं कुत्ते। ले ले किमे, डॉक्टर कै चल्या जा। भीतर मर तू, भीतर मर। क्या हो गया रे? काम करण की कही थी, धंधा करण की नहीं कही। बेईमान। क्या कर दिया? शराब बेचता पकड़ा गया है, शराब की गाड़ी में। शराब की गाड़ी में? एक बात बता। यो ये काम करण गया था के? थाने में का हाथ जोड़ के, पां पकड़ के ल्याऊं छुटवा के। तो साधन मेरे धोरै किमे था कोनी भाई माँ, मन्नै तो हाथ दिया था रोड पर नुए। मन्नै के बेरा भाई माँ दारू की भाई, यो रोड पर हाथ कोनी देंदा, यो हमरे रोड पर ल्यावेगा। यो तड़के कह के गया था, अक मैं किमे काम देखूंगा, अर यो इसे काम गया था। अरे तो भाई, अरे मैं तन्नै समझाया करता, अरे तू इज्जत की इसी तिसी करेगा। तो मैंने मंजीत तै बात भी करवाई थी भाई तेरी। करवाई थी मंजीत तै। मन्नै बेरा था जो इसे बेगन करेगा तू, तो मानण का सै नहीं। तो बाबू, तो सारी गलती थारी है, जान दी, हाथ एकदम हाथ पांव जोड़ के बैठ पगड़ी ना बांध्या करे, पगड़ी बांधण के काम कोन्या हो रहे इस घर में। मेरी बेबे की भी क्यों जिंदगी खराब करण लग रहे हो? वो आई भी ना, इब तो पहले तेरे कारनामे का बेरा पट जाएगा उसनै। अब तू के काले कारनामे रचा है? भाई, माँ ऐसा किमे कोनी करे मन्नै जैसे क्या ना करे? पुलिस वाले फद्दू हैं, मन्नै ना ठा के लेगे, अरे म्हारे ना लेगे। बीड़ी तो ही कोनी पींदा, अरे तू शराब बेच रहा है। अरे भाई, तमनै मेरे पे विश्वास कोनी, तमनै तेरे पे विश्वास कोनी। तू अरे विश्वास के कर रहा शराबिया के लिए? नहीं बता, विश्वास करने की भी बात रही भाई। माँ, मैं उन्हें जानदा ना पिछाणदा मैं। बिना जाने कौन किसकी दारू बेच देगा? पहले साल लियो रिश्ता, फालतू क्यूकर बेरा पटेगा? तो बाबू, मन्नै तो हाथ दिया था, बस साल दी गाड़ी रुकवाई थी। हाथ देण तै कोई किसे नै कोन पकड़ता, ठीक है? चाहे तू किसे की गाड़ी, हाँ। न्यू ना, हमनै कोई ना ठा के ले गया। पुलिस वाला का काम होया करे, माणस की आंखें देख के न्यू बता दे, इसके भीतर में के चाल रहा, तेरे में खोट था जब तन्नै उड़ै कच्चे कच्चे बैठे रहे थे। तो भाई, वो तो सारे नै बाढ़ ले रहे थे। मारे भी, मारे, इसको मारे। मारा होगा तेरे पे। कितनी लंबी चौड़ी गैंग थी? पांच सात आदमी थे। पांच सात क्या, मैं तो यार चार आदमी सारे ले, इसनै न्यू भी बेरा है, देख। तो माँ, इन्हें सारी बातां का बेरा छोरे, माणस बण जा, ना तो टांग काट दूंगी मैं तेरी। तो भाई माँ, वो बोलेरो कैंपर ले रहे थे पीछे, मन्नै के बेरा किधर तो मर्सिडीज ले रहे हो, तन्नै ठेका है क्या उस बात का? अरे तू अपने आप पे मना सकता, वो तो भला हो उसका मन का, उसकी सिफारिश तै तू आज अड़ै खड़ा है। रिश्तेदारां नै बेरा लग गया, छाले हो गए भाई। बेरा बेरा नहीं माँ, छुटवाया है उसनै है। हाँ रे। तो भाई माँ के? हाँ रे। के सोचेंगे रे वो? हैं? भाई माँ, इसा किमे करया ही नहीं तो के सोचेंगे? अरे करया तो कोन्या, लाल कागज हो गए, किधर नौकरी भी ना लाग सकता तू। इब तेरे वो फार्म धरे के धरे रह जाएंगे, कोई ना लावै तन्नै नौकरी। भाई माँ। तू उसके पापा आळा नै दिखा है शुरू तै। पूरी जिंदगी मेरी बेबे बिना खवाओ तो इसने, ठीक सै? ले। तो हमें तो बेबे नौकरी ये लाग रहे हैं, माँ, मेरी सोच। देख, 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 कसूर कर रहा है, देख, घोड़ा, तो मैं झूठ कोनी बोलता, मैंने बस उनका गेला बैठ के उड़ै ती गया था और खरखड़ी रोड पर। तेरी सच्ची कोनी। इतना मारया क्या कड़ै? वो ना पटा तेरा सांस है। तो भाई एक बात बता यार, जी मैं उन्हें के समझाऊं? मैं जानता ही नहीं, मैं नाट गया। तो हमने के समझाऊं? हमने डरा के समझा देगा। हाँ। डरा के के यार, एक दूसरे ने सारे लड़ गए। जा, जा। गलत काम कर रहा, उठता भी कोनी तू। है, उठता कोनी। मानता भी कोनी। क्या ना मानना था यो? इन्हें माटी। शर्म, हमारी तो मैं बेइज्जती करवा के टेक दी सारी। अरे, वे रिश्तेदार के कहेंगे रे, ओ छोरा। तू के कहेंगे, मैं बात करूं अपने घरां। या भी भरी बैठी रहे भाई सारी हाण। इसका भी जमा माड़ा सा भी न्यू कोन्या, अगले के माहौल चल रहा है घर का, या भी न्यू पर तड़ी पाड़ हो जाए जब भाई। बाबू, हाँ भाई। हो गया कति? अरे, क्या हो गया? आजा, बताऊंगा। क्या हो गया? वो मुकेश के लिए रिश्ता नहीं करया था अपन नैना का। हाँ। वो तो दारू की गाड़ी ले ठा गया। हाँ? हाँ, सिटी थाने आले लेके बैठे हैं उसने। रीना का देवर? हाँ, मेरे धोरै आया था मौसा का फोन। हाँ। इब मैं उसने छुटवा के आया हूँ रिक्वेस्ट करके जमानत पे, और केस चाल लगा बहुत लंबा। हाँ बेटा, होती नौकरी लाग रहा है। इब किसा नौकरी लागा था बाबू, कोर्ट कचहरियां फंसे पाछे कोई ना फुर्सत में लिया करे नौकरी आगी। और कागज मांगे हैं साफ छवि के, पुलिस वाली रिपोर्ट। बेटा, फिर किमे तो भेद लगाया होगा, न्यू कुकर फंस गया उसमें, वो के दारू बेचे है। बाबू, तू तो उसकी मेहर में टूट्या रहे कती। बाबू, मन्नै तो ये रिश्ता करया ना, मैं तो जब भी राजी ना थी, दिखण नहीं लाग रहा डिफाल्टर सा। रीना तो हमने ज्यां ती ब्याह दी थी, बटेऊ बैंक में लाग रहा था, और इसका तो खामखा रिश्ता करया बाबू। देख, मौका इब भी है, पहला छुटवा लोगे तो ठीक रहेगा। आए बेटी, किसी बात करा है, न्यू तो रिश्तेदारी बिगड़ जाएगी। तन्ने रिश्तेदारी की पड़ रही है बाबू, रिश्तेदारी का चक्कर में छोरी की जिंदगी खराब करा है के? नौकरी लाग रही है, छोरे मर गए, बढ़िया लाग्या लुग्या ब्याह देंगे, कोनी कराऊं रिश्ता, साफ टाल सै। बेटा, किस मुंह तो नाटांगे? जिस मुंह तो हाँ भरी थी, उस मुंह तो नाटांगे, ठीक है। और वो भी तन्ने बेरा बाबू, मेरी माँ ने करवाया था रिश्ता। मेरी माँ की इच्छा थी कि मेरी दोनों छोरी एक घर में जावें, पर सुन, ये माँ भी ना रही और अगले खोट में सै। सही कहा बाबू। केस चला बहुत लंबा। हेलो मुकेश, मेरे घर के रिश्ता तोड़ने की बात कर रहे हैं। हैं? रिश्ता तोड़ने की बात करने लग रहे हैं? अरे यार, तेरा भाई के समझ तै बाहर हो रहा है सिस्टम। मैं इनको हूँ, खामखा के आरोप लग रहे हैं मेरे ऊपर, बेफालतू मैं फंस रहा हूँ। न्यू थोड़ी ना आएगा जिस तरह ये कहने लग रहे हैं। पहले मेरा घर के अंदर मेरा दिमाग खराब कर रखा है। अरे तू चिंता ना करे, किमे कोनी टूटे रिश्ता, मैं हूँ। हाँ, ठीक है। मौसा, मौसा। हाँ बेटा। के खेल करण लाग रहे हो म्हारे गेल तम यो? खेल तो बेटा तन्ने कर रखा, के कर रखा? क्या खेल कर दिया मैंने? मेरी बात सुन। खेल और के करेगा, इतना ताता होया आवा तू। अच्छा, गर्म होने की बात कोनी कही, तम रिश्ता तोड़ने की बात करण लाग रहे, खेल समझ रखा है के यो? हाँ, समझ रखा है खेल। तस्करा खातर छोरी कोन जाम राखी, हांडे पौवे तस्करी करता। अच्छा, तन्ने पकड़ा था के मैं? तन्ने इसने नहीं तो ठ्या तो रहा है। उड़े ड्यूटी थी मन की, कदे स्याणा बनता। अरे मैं ये रुक्के मार मार सीख लिया, मैं उनका गेला बस बैठ के गया था। अरे कोई चोर चोरी करके न्यू कोनी का, मन्ने कोनी कर राखी, ठीक है? बेटा बैठ जा, आराम से बात कर ले बेटा, बैठ के बोल। आराम से बात कर राखी मौसा, मेरी बात सुन, रिश्ता तो कोनी टूटा हो। तेरे कागज काले हो लिए, हम एक तर लाख तक छोरी निकालना कोनी ना ब्याह करा। क्या बात रख ले मोटे। अरे एक दो दिन का रिश्ता ना है, 5-6 महीने तो तमने रिश्ता पक्का करया ना होगे, और 2 साल तो इन्हें पसंद करूं मैं, रिश्ता नहीं करया नहीं तमने, मैं लेके भाज जाऊंगा। तू तो काल लगे मेरा के करेगा? तेरी गोबरी काट दे लठ मार मार के, समझ में आई? छोरी का देवर सै ज्यादा छोड़ रखा सै। ना तो देख ले, समझा ले बाबू। लेके भाज जा घर तू। अरे आराम से बात कर लियो। बात भी करी तो। वो वाली बात कर अरे मेरी बात सुन ले, ऊंचे नीचे। अरे सामान्य कर। समझ में आई बात है? आ गया, वो आ गया। अरे नौकरी लाग ली, तूने बुला ना उसने। तस्कर तू हांडै तस्करां में, इसे तेरा याराना इसा ए तू सै, घरे उड़ा। अर फेर ऊपर तै देख, देख, देख लिया, गंदा आदमी, गंदी सोच है, लेके भाजण की और धमकी दे सै। वा एक जा री नै, उसने ही म्हारे घरां बिठा लेंगे। तो तमने बेरा ना तस्करी करूं मैं? हाँ। तो या बात ध्यान में रख, बहुत कुछ करूंगा मैं। तू तेरा पे बना ना वो कर लिए। रावा दे रे, ठीक है। शर्म की सण ली तेरी। अरे तेरे बरगी गुंडी बहुत सुधारी है हमने। और आप ही ने एक छोरी और दे रखी है, उस गेली लड़ाई झगड़ा करेगा यो। इसने साला ने बांच देंगे। ठीक है, लखा भी कोनी सकता छोरी कानी यो, और इसका कोनी बेरा रखी। वो तो शरीफ आदमी है बेचारा। और तू इतना ना दबा बाबू, उसकी क्या हिम्मत है, वो ना तंग कर देगा। बेरा मैं के सोची थी, के बन गई। बननी के होती, ठीक हो गया, ढल का तो टेम तो पांडा छूट गया। नू मानन छोरी ब्याह पाछै जिंदगी खराब करा रहे, जेल में पड़्या पड़्या नहीं, इसकी सारी तनख्वाह ने पी जा रही हो मलक। टेंशन ना मानने, बढ़िया छोरा देख के बढ़िया जगह रिश्ता करूंगा, ठीक है? और जो देख लिया होगा अब तो, बोया भी जाम ज्यादा किते। भाई, फोन फान आ जा ना, और तो आराम से बात करी बेटा, फिर भी। आराम ठीक से। कोई बात समझ में आवे, इसका गादड़ भपकी दे सही हो। ठीक, ठीक से। और पर तो माड़ा मोटा मेरा शक था, मैं बताऊं बाबू, कदे हूं ना मारया हो, पर आज इसने हरकत करके जमा पक्की क्लियर कर दी, लुच्चा सा जमा ध्यान के डिफाल्टर बैठा, डिफाल्टर है। हे भगवान। मेरी बात सुन ले, मुकेश के गेले तेरा रिश्ता खत्म कर दिया है, उसतै बात करने की कति जरूरत नहीं है। भाभी, मैं मानू, इंसान पर गलती हो जाया करे, फिर नू रिश्ते थोड़ी ना टूट्या करे। इंसान पर गलती हो जाया करे, मैं भी मानू इस बात ने। घरां आके धमकी दे के गया है, अक गुंडा हूँ और इब अपनी गुंडे आली करके दिखाऊंगा। ना भाभी, या मैं ना मान सकती कि उसने धमकी दी है। उस बेचारे के तो मुंह में भी बोल कोन्या, वो थारे तै के कहेगा? अच्छा, तन्ने मतलब अपनी भाभी पर, अपने भाइयां पर विश्वास कोनी, तो 4-5 महीने तो उसने जाणो, वो तन्ने इतना अच्छा लागण लग गया। 4-5 महीने तो नहीं भाभी, जब तै बेबे का ब्याह होया ना, मैं जब तै जाणू उसने। तू कुछ भी कोन्या जानती उसने। मेरी बात सुन ले, नौकरी लाग रही है, तेरे लेवल का रिश्ता देख कर ना सुथरा ढाल तेरा ब्याह कर देंगे। इतना अपनी नौकरी कर, अर मेरी बात सुन, रास्ते में किते तेरा राह भी घेर सके है, और घरां आके म्हारे तै बता दिए। भाभी, मैं मुकेश ने पसंद करूँ हूँ, उससे तो ब्याह करूँगी। और जब थम मेरी नहीं मानते ना, तो मैं ब्याह किसी और तै भी ना करूँ, कवारी रह लूँगी सारी जिंदगी। इस फिल्मी दुनिया तै बाहर आ और हकीकत का सामना कर। तेरे भाइयां तै अर तेरे बाबू ती धमकी दे के गया है वो, अर तन्ने वो ही प्यारा लागे है। ना भाभी, मैं तेरे ते फेर वा ए बात कहूँ कि मैं इस बात ने ना मान सकती। वो जरूर किसी ने फंसाया है, उस पर झूठे आरोप लगाए हैं, वो तो ऐसा काम कर ही ना सकता। चल ठीक है, ना कर सकता ना, तो फिर भी तन्ने म्हारी ये बात माननी पड़ेगी। जो उसका फोन आवे तो मेरे ती बतावेगी, उसका बात करने की कोई जरूरत नहीं है। अर रास्ता घेरे तो भी आके अपने भाइयां ती शेयर करेगी। समझ में आ गई? बताई उसकी जाया करे भाभी, जो इंसान गलत हो, जो अच्छा है, ठीक है, उसकी के बुराई करूं मैं? हम गलत हाँ, हम तन्ने पसंद नहीं करते, प्यार नहीं करते तेरे ते तेरे भाई? करे हैं। फिर इब तन्ने सब कहे तो ऊपर वो हो गया के हम कुछ नहीं लागते तेरे? ना भाभी, उससे पहले तो थमे हो, ठीक है, मान लूंगी मैं थारी बात, फिर मैं ब्याह मैं किसी और ते भी ना करूं। आहो, वो आगे की बात है, हम अपने आप देख लेंगे। फिलहाल उसका अंदर अपना रिश्ता कट्टा मार दे, समझ में आ गई? ये मैं इन्हें क्यूकर समझाऊं कि मन्ने उस पे कितना भरोसा है। आ जा, तेरी ये बाट थी। क्या हो गया? के कांड रच का है तू म्हारे घर ने? मेरी सुन ले, सुनता कोनी तने? आराम तै बोल भाभी एक तो। ना के दाऊद बन रहा तू? के धमकी दे के आया म्हारे घर ने? हाँ तो ठीक कह के आया हूँ उनने, कोई मतलब हो रहा है के? 2 मिनट पहले रिश्ता पक्का और पाछे फिर रिश्ता कैंसिल। नू आया करे, नू तो फिर उनने की चाली जागी। हाँ, उनने की चालेगी। कर्म कांड अच्छे करे रे, ठीक सै, इतना रिश्ता करवाने का शौक था तो। तेरी बेबे मन्ने पसंद करे है। ये पसंद पसंद आले चोचले ना 2 दिन के होया करे। मेरी बेबे उस ढाल चालेगी ज्यूकर मेरे घर के चाहोगे। ऊपर तै होके ब्याह के ल्याओगा इस घर में? हाँ, ले आऊंगा मैं। के पवाड़ा रच दिया रे फिर? के हो गया? मतलब हम तेरे आगे पाछे तो भाई, मैं एक बात बता, मेरा दिमाग खराब ना करो तुम, उनने जाके समझाओ ना। इतने चारों भाई इकट्ठे हो गए। नहीं, तन्ने उड़े जाना और उड़े बात करनी जरूरी थी के? हम मर गए थे के? यो तो मरे मान रहा हम, एक तो चोरी, ऊपर तो सीना चोरी। संजय भाई, बावली बात नहीं कराया ना छोटी छोटी बातों के ऊपर। स्याणी बात यो करण लाग रहा रे। बाबा, सारी स्याणी आवे है। हमने बेरा जेल में होया भाई, यो होया भाई। तो बाबा थाने में चला जा, यो चला जा। अरे हम के रिश्ते तोड़न चला जा, यो चला जा। हम के मैं कह, हम भूंडे, हम बावली बात करें। अरे बिना किमी करी मैं जेल में जाण लाग रहा हूँ, इससे बढ़िया किमी करके चला जाऊंगा ना, वो ठीक सै। हमने मार दे, हाँ, मार हमने। तमने क्यों मारेगा? मेरे घर के ना मारेगा यो तो, उड़े जा जाके देवे धमकी। बस तू, हम कहण लाग रहे रे। तो मैं न्यू कहूँ भाभी, वा मन्ने पसंद करे, मैं उसने पसंद करूँ, मेरा उड़े मेरे घर के तन्ने कती पसंद नहीं करदे। एक दिन उड़े जाया तो उससे क्या फर्क पड़ गया? पड़ गया। अरे फिर तू जावेगा क्यों? क्या काम था तेरा उड़े? तो बाबू मैं, तम दिमाग खराब ना करो। दिमाग तन्ने खराब कर रखा है, इज्जत खराब तू कर रहा हमारी। समझा ले अपने ने, बता दिए वर्मा। ए थोथा जणा अर बाजा घणा, बात का बतंगड़ बना रखा है। बतंगड़ के झूठा बना रखा है माँ। ये वो चौधरी के कहेगा, मन्ने तो शर्म हो रहा हो, बता। यो तेरा भाई भूल गया शायद, मेरा भाई भी पुलिस में है। जो उड़े गद्दड़ धमकी दे के आया है ना, मिनट तै पहले ठा के भीतर ठोक देगा। अरे शान मान ना तो गया भाड़ में, उसकी वजह तै तू छुट के ना घर ना आ गया। डट जा, डट जा, बतेरी कही है बारने। इब के कति फांसी टंगवा दूं इसने। हाँ, तू क्या ना फांसी टंगवाओगा? भाई सै ना तेरा, तन्ने तो प्यारा लगदा होगा। न्यू ही मेरी भी बाण सै, मन्ने भी जी तै प्यारी लागे है। हाँ, तो मन्ने बेरा है तन्ने प्यारी लागे है, पर यो भी तो बिराणा कोन्या। तो मैं के बिराणा कहूँ हूँ, पर काम तो गलत करया है तेरे भाई ने। बेरा हमने है कि इसने गलत काम करया है, धमका दिया, पीट दिया, और क्या करें? हाँ, बस तै समझा दिए ना, मेरे घर क्यां तै, मेरी बाण तै दूर रहेगा, यो इस खातर बेहतर रहेगा। तू भी घर ने सिर पे मत ठावे, रह लेगा दूर। आहो। सही कही किसे माणस ने, लुगाई ने समझाणा अर ऊंट रेल में चढ़ाणा बराबर सै। देख बाबू, हम करया रिश्ता पक्का, सुथरा छोरा और लाग्या लुग्या है, कोई कमी नहीं। हाँ भाई, रिश्ता करके आए सो, कम तै कम मेरे तै तो पूछ लियो रे, जीवंदा ए मार दिया के मैं? बाबू, बूझणा के सै, बढ़िया नौकरी लाग रहा सै, हैं? बढ़िया तकड़ा घर बार रहा, खानदानी माणस है। फिर मेरी जबान का के रहेगा, मैंने तो हाँ कर रखी थी। जबान ना बाबू धोखा का, जब वो इज्जत नहीं करेंगे छोरी की, अर वो तारीखां बांटेगा, उड़े छोरी सुखी क्यूकर रह जाएगी, फिर बताइए। दूसरी बात बता बाबू, काल उन्हें सजा होगी, वो जेल में पड़्या रहेगा, वा उड़े एकली रही रहेगी। अरे क्यों इतनी आगती की सोचो सो? तेरी जबान का चक्कर में छोरी की जिंदगी खराब कोनी करी जा बाबू, बात आई समझ में? ठीक है, ये ढाल का नंगड़ का ब्याह के केस चालें जिस पे, के कमी है छोरी में? नौकरी लाग रही, 65,000 रुपये तनख्वाह ले। अर सुन, नरा नरी घर भी ना देखा तू उनका, तड़कन रीना न्यारी हो जाएगी, के सै उस पे, सै उसका पल्ला में कुछ भी कोन्या, भूखी मारेगा छोरी ने। भाई, आप ही ने रिश्ता कर रखा सै, और तो हाँ ना जवाब भी नहीं आया सै। मेरे तो देख समझ में आंदी कोन्या, यू तो हम के कर रहे के नहीं। बाबू, एक बात ना पकड़ के बैठे, उनका के जवाब की बाट देखे सै जी, हमने तोड़ दिया रिश्ता, हम नाट गए, हैं? तू फिर उसे बात ना दोहरावे सै। अरे वो तो तोड़ के राजी है कोन्या, वो तो न्यू चाहवे है, अच्छी लागी, तनख्वाह आवेगी, वो लूट के खावेगा, वो तो ज्यादा आधा अड़त मस्तार ने। हम बेबे का बुरा थोड़ी ना सोचांगे, उसके फायदे की सोचांगे। भाई, नू सै छोरी दे रखी सै एक और, जीणा हराम हो जा, मन्ने बेरा सै। नू क्यूकर हो जाएगा बाबू, इस बात ने दिमाग तै काढ दे तू। जब मैं एक बार नाट गई थी कि मुकेश के अलावा किसी और के रिश्ता ना करूं, फिर भी रिश्ता पक्का क्यूकर करा है ये? ब्याणी तो सै ना, किसी पागलां आली बात करण लाग रही सै। छोरी कदे किसे की घरां रही सै? भाभी, मेरी खुद की कोई जिंदगी कोन्या के? इब तो ऊं भी मैं थारे पे बोझ कोन्या, नौकरी लाग रही हूँ, अपने पैरां पे खड़ी हो रही हूँ। तो नैना, तू के चाहवे है? मन्ने ना करना किते भी रिश्ता, अर भाई ने कह दे, बेशक पक्का कराया हो, ब्याह तो मैं भी ना करूं, करूंगी तो सिर्फ मुकेश तै। ठीक है, तो मेरे आगे क्यां दी रोण लाग रही है, अपने भाई आगे जा के रो। चाल भाभी, आज मैं सबके सामने कह दूंगी। हाँ चाल, बाहर चाल। सारे ही सुन ली भाई मन्ने, औलाद बड्डी होगी। बाबू। ये माँ बाप ने औलाद की माननी पड़ेगी। तो बाबू, कहाँ? मैंने एक फैसला लिया है। के बेटी, बता। मन्ने ना करना यो रिश्ता, बेशक थम पक्का कराए हो। क्यां तै? दिमाग खराब हो रहा सै के? दिमाग तो थारा खराब हो रहा भाई, क्यों ना समझ रहे थम? किसकी जगह होगी? भाई, थारे तै तो छोटी रहूंगी, चाहे कितनी बड्डी बन जाऊं, पर थम थारी भाण की फीलिंग ना समझ रहे। छोरी, माँ तो अपना रही है हमारे, भाई है, तेरा बाप सै, इब इन तै ऊपर कोई अगर कुछ करेगी ना, तो उसकी जिम्मेवार तू होगी, हम नहीं। इसका मतलब तो थम खामखां की जिद कर रहे हो, जित थम कहोगे उड़े रिश्ता करूंगी। क्यों, मेरी क्या खुशी है कोना कोई भी? यो सब कुछ हम तेरी खुशी खातर करण लाग रहे सां, आई तेरे समझ में? बस, वो तो दिखण लाग रहा है, किसी खुशी देखो तम मेरी। हाँ, तो कोई बात कोनी, तन्ने उड़े ब्याह करवाणा है, लकड़ चाट तै, बता दी सै। काल ना वो भी मन्ने दुखी रखेगा फेर। रुक जा, तेरा भाई झूठ बोला है के? मैं छुटवा लिया था उन्हें। भाई, कई बारी आंखां देखी भी झूठ हो जाया करे। या बात हमने ना भाई, या मानदी कोनी छोरी के तो पसंद सही, क्यूकर उठ बैठागा, एक बात बता बाबू, या कुआं में कूदे तो कूदन देंगे ना मैं। हाँ, तो कोई बात कोनी, हाँ, जाणा है जित चली जा तू, पर भूल जाइए तेरा कोई परिवार भी था। तेरे ती बता दी सै, भीतर ना मर ले। बाबू। समझ में आई बात है? अर जित हम कहांगे ना, उड़े रिश्ता होगा तेरा। कोई बात कोन्या, किते जाणा चाहवै, जा लेण दो। चुप हो जा तू। हाँ, जाओ, जा लेण दो। म्हारी कोई इज्जत कोन्या, गाम राम के कहेगा? इतना ही माड़ा टेम ना आया हमारा कि एक तस्कर कै छोरी ब्याहवांगे। देख, ये बिछो मोगन गई है, जाणू इसका हम बुरा चाहवां हां। भाई, पढ़ी लिखी छोरी सै बेटा, खुद के फैसले ले सकै सै, ऊपर तो अपणे पां खड़ी सै या। बाबू, तन्ने सह दे राखी सै, अपनी जबान चुप राख्या कर तू बस। ये बाबू की जीभ उड़े दबी रहे छोरे पे। तू चुप। बड्डा नहीं रहा उड़े ते। तू चुप रह ना, या सांस नहीं काढ़े। मैं इस रिश्ते तै जमा भी खुश कोनी। अर आज कपिल का फोन आया मेरे धोरै, ना कर कर राजी मैं छोरे तै बात। अरे तो मैं न्यू कहूँ, दुखी क्यों हो रही है तू? मेरे धोरै फोन नंबर दे उसका, मैं बात करूंगा। के कहो? ना करे यार, तन्ने मेरे तै कोई नहीं कर सकता। आप के कहोगे उस तै? मैं अपना आप बात कर लूंगा, तू नंबर भेज। देख लो, कदे बिना बात पंगे ना हो जावे घर ने। पहले ये तो चिंगरे रहे सारे के सारे। अरे तू टेंशन ना ले, तू भेजेगी ये हुआ? भेजू हूँ, उन्हें समझा दियो, मेरे तो फोन करने की जरूरत ना है। मेरे तो छो उठे, उसका फोन भी आवे। ठीक से समझा दूंगा, चिंता ना करे तू। देख, मैंने नंबर सेंड कर दिया व्हाट्सएप पे। ठीक है। ध्यान रख लिए अपना। हाँ, खाना पीना खा, आराम तै रह तू भी, टेंशन ना ले। के टेंशन ना लेऊं, मेरी तो रूह कांपे जमा। ना, कोई बात कोनी, सब ठीक हो जाएगा। ठीक है। मारे क्यां खातर भाई? मेरे तै पूछे है, अक मारे क्यां खातर है? के कर कै आया है? कितना बड़ा चौधरी हो रहा तू? के कर दिया मैंने? के जरूरत थी रिश्ता तुड़वाने की? तो एक बात बता संजय, देख, तू तो मेरा बड्डा भाई है, कम तै कम तू तो समझ मन्ने। हाँ, तो मन्ने तो समझा, मैं तो उसकी बड्डी बाहण हूँ। क्यां खातर रिश्ता तुड़वाया तन्ने? वा उसके गेल रिश्ता करके राजी कोनी थी। क्यां तै कोनी राजी थी? मेरे घर के राजी थे ने, हम राजी थे ने। भाभी, वा मेरे गेल रह के राजी है। आगले म्हारी इज्जत ने देख के यो रिश्ता करें थे, तेरी काबिलियत देख के नहीं। इसा कोए गुण कोन्या तेरे में। तो फिर या बात तो हमने पहले सोचनी चाहिए थी भाई, ये रिश्ता पक्का कर दिया, सब किमे हो गया। ये उसकी और मेरी बात होया करती, हमने 70 सपने सोच रखे थे। हमने जो करनी है ना, वो हम सोचेंगे। आगी समझ में? आज तो इसी गलती कर दी है, जब पोड़ कै इसी गलती कर दी ना तो भूल जाऊंगी, देवर है तू मेरा। तो भाभी। बस। न्यू आंगली दिखा दिखा बात ना करे फिर। सबका अपनी अपनी लाग रही है। मेरे भाई की ओड़ तै मैं हाथ जोड़ के माफी मांगू जी, नादान बुद्धि है उसमें, उसने कर दिया यो काम। कितने क माणसां नै नाटैगा ओ? या दुनिया पाणी कोनी भर रही, छोरयां तोड़ां कोन्या। अर सुण, रिश्तेदार बताऊं, या तेरी शर्म है, ज्यां छोड़ राख्या सै ओ। ना तो ना भाई, आप चालदा दिखा दियो, तो दोनों टांग तोड़ां मैं। ओ भाई, नरा समारया है इब आण तै पहला, ठीक सै, अर हाथ जोड़ के ना गलती मान्नै था। भाई, तो माड़ी मोटी शर्म लिहाज होया करै, उसकै तो रिश्तेदारी आली भी कोन्या। शर्म लिहाज तो सै कोनी, शर्म लिहाज हो तो इस तरह का काम करे के वो? उस तै घटिया गलीज आदमी तो हमने देख्या ए कोनी धरती पे। तेरा जीजा बतावै था एक रिश्ता, इसकी गेल्या कोई काम कराएगा यार दोस्त, उसका भाई है भाई, सरकारी लाग रहा है रे। हाय, यो रिश्ता करवावैगा, उसने रिश्ता तुड़वावै सै, करड़े काम हो रहे हैं भाई। इसा है जी, गलती म्हारे तै हुई है, तो सुधारां भी हम ए हैं। देख लिए बेटा, किस बल पार गेरोगे। ये गलती करे जागा, एक सुधारे जागा, यो एक काम है। ओ भाई, फिर आ गया ना, यो तो पां ठा के गलती मानण भी आ गया। हैं, इब निकम्मा पैदा हो रहा है, बता उसका के करां? गिट्टी में गूठा देवां, घर तै धक्के मार के काढां, हैं? तेरी ये शर्म तो छोड़ दिया था, वो आड़ै आ रहा था। अब बस तो फिर मेरी शर्म राख रहे थे ना, तो मेरी ये शर्म तै चब्बी हो जाओ। तेरे जीजा गेला जाके ना एक बार छोरा देख आइयो, थारे पसंद आ जा तो लाख बार रिश्ता कर दियो, ना तो टाल कर दियो। कोई बात ना, आण दे उसने, करांगे बात। न्यू अक्कल सै के वो किम्मे हो कह देगा। संजय ने ठीक करया है, अगर जै तेरा छोरा लायक होंदा ना, या नौबत कोन्या आवै। डट जा, मन्नै बेरा है किसने ठीक करया है, किसने गलत करया है। वाह भाई छोरे, खूब करी तन्नै तो, हैं? अरे कम तै कम तेरा भाई था, छोटा है, गलती हो ज्या, तेरा के मतलब था भाई उड़ै नाटण का? गलती हो ज्या, जानबूझ के करी गई साजिश थी या। अरे रहण दे, तन्नै घणा सुथरा काम कर दिया अपने भाई का रिश्ता तुड़वा के, और तू अपने दोस्त के भाई का ब्याहवैगा उस छोरी नै, हैं? तो क्या करूं? इसका पाप ढकूं कित तै, ना ढकूं? इस के पाप कर दिया रे, इसा के जुल्म हो गया? माँ, भगवान है यो तो, धरती पर नया अवतार लेके आया है। हैं? सारा धर्म इसे नै कमाणा है। घणा ना बोले, घणा मत बोले। बाळक तै गलती भी हो जाया करै अर बाळक माफी भी मांग लिया करै। कितनी हो जाया करै? के जो एक हो जा, दो हो जा, बार बार हो जा। ठीक सै भाई, तेरी साली थी, तन्नै ज्यां तै यो पवाड़ा करया सै, ठीक, और कोई होवै ना, तू कती बीच में कोन्या बोलै है। अगली नौकरी लाग रही है, इज्जत ले। फिर नौकरी लाग रही है तो के खागी भाई? खागी। दुनिया लागै है नौकरी। इसमें 70 बैल हैं। 70 बैल हैं, मेरे में तो सब क्यों हो गया? संजय भाई, बड्डा भाई है तू मेरा, और भाई का फर्ज निभाना चाहिए था तन्नै। तो मैं सही हूँ और चाहे गलत हूँ, तन्नै मेरी साइड रहना चाहिए था। करण कोन्या मैं आज के जमाने का, गलत ना गलत कहूंगा, चाहे मेरा भाई और चाहे वो कोई हो। हाँ, हाँ। तो संजय भाई, मेरी बात सुन तू, तेरे गेला कदे बनेगी ना नू, जद देखिए तू। माला रट इस बात की, अक मेरी गेला बने और फिर तू मेरी गेली साय करे। ऐसा नहीं। भजन कर। मैं नू कहूँ संजय, जब तेरे गेला ऐसा होया, बेशक तू गलत होइए, मैं तेरे गेला खड़ा हूँगा। अरे भाई, भाई में इतनी फूट अच्छी ना होया करे, ठीक है? खून के रिश्ते सैं थारे। तो रिश्ता मेरा उन गेला भी है माँ, इस गेल नहीं। पाछै होया होगा, या आया पाछै होया होगा उन गेल्या। पहले तो ये तेरा भाई है, इसका मतलब तेरे भाई ने कोई काट के दाब जाएगा और तू बोलै कोन्या। काटण की बात कोन्या माँ, पर न्यू तो देख लो इसने करया के है। औकात दिखाई है तन्नै अपनी, और इसने किम्मे ना करे। रहण दे। गलत काम करेगा तो घणी साई ना भरै, मैं न्यू कहूँ इब भी। चल रे। कोई ना संजय। देखे है ना। तू नू चाहवै ना भाई, उसके गेला मैं नहीं बात करूँ और नहीं मेरा रिश्ता होवै। ठीक सै, तू करवा अपना दोस्त के गेला ब्याह, मैं कोई दखल अंदाजी नहीं करूँगा इब की बार। बस ठीक सै, या हुई माणसां आली बात। ठीक सै भाई। रीना ए। मौसी राम राम। राम राम जी। राम राम बाबू। ए बेटी, राम राम बेटी। जी, राम राम। ये कर दिया। डरण की बात। राम राम, राम राम। मौसी, जो इस पे, मुकेश पे केस लाग रहा था ना, उसमें यो बिल्कुल बेकसूर था। हाँ मौसी, झूठा था वो केस। और इन्हें तो साधन ना मिला तो हाथ दे लिया था उस गाड़ी ताईं। उस गाड़ी में गेल ने दारू भरी थी, इसने उस बात का बेरा कोनी। वो आगे से नाका पे जाके पकड़ ली पुलिस वाले ने, तो सबको गलतफहमी हो रही थी कि यो भी उन दारू बेचने वाला में है। या बात तो मैं शुरू दिन ते ही बताण लाग रहा हूँ, पर मेरे पे विश्वास तो कोनी करता कोई। बेटा, मन्नै तो विश्वास था है, मुकेश इसा कोन्या, इसा कोन्या। फिर हालात इसे हो गए, कोई आपस में समझ कोन पाया। भाई, किसे का कसूर कोन्या, आगे तो आगे यो ही विरोधी होता गया। ठीक है, सारा की नजरां में। कुछ गलती नहीं तो मौसी, हालात तो इसे हो गए थे। और गलती तो हमारी है मौसी, मैं बताऊं बात है। अरे इस गलती किसे की कोन्या, गलती बखत की हो रही है। तो हमने जो करना था वो काम तो कर दिया, इब इन बात का के फायदा? कर दिया नैना का रिश्ता और भाई ने करवा दिया। ना बेटा, मैं मेरी बेटी नै ओड़ै कोनी ब्याहूँ, मैं मेरी बेटी नै तेरै ब्याहूँगा। इतना पंगा होया पाछै भी आपके दोनों के मन मिले हैं, मन्नै नू बेरा है, मेरी बेटी इसे घर में खुश रहोगी। रो रो के बावली हो रही है वा। नू कह ब्याह करवाऊंगी तो ओड़े ही करवाऊंगी, ओड़े खुश रह सकूं मैं। जब तक कहा करें बेटा, बिना सोचे समझे, बिना किमे जानकारी काढ़े, न्यू किसे पे इल्जाम नहीं लगाना चाहिए। अलबत्त डूब तो सारे गए, किसे ने इसकी बात तो दाऊं पूरी होणे ना दी। ठीक है मौसी तू, म्हारै नू था, कदे म्हारी बाहण की जिंदगी खराब हो जा। किते नौकरी नाकरी तो लग जाएगा ना यो। हाँ, इब लाग जा मौसी, केस हट गया तो इब कितना ही फार्म भर मौसी, सकता है यो। नौकरी का कोई लालच कोनी हमने, यो ना लागेगा ना तो भी इसका रिश्ता पक्का है, इससे का ब्याहवांगे हम। चलो, हाँ। बड़ी मेहरबानी जी। असली गुनहगार तो हम हैं, गलती म्हारे तै हुई है और किसे का कसूर कोन्या। मुकेश, तू अपनी जगह सौ का सौ था, हमने कदे समझने की कोशिश ना करी। न्यू कोन जाणा अक तू मेरा सगा भाई है, तू अपनी जगह ठीक भी हो सके है। तेरा ना अरे, सारी गलतफहमी हो रही थी भाई, किसे का कसूर कोन्या, बखत का कसूर था, बुरा था, टल गया। ये बात अच्छा है। थारे तै हाथ जोड़ के माफी मांगूं मैं, यार थारे तै के बेरा के के कह गया गुस्सा गुस्सा में। कोई बात। जा रहे हैं बात। चौधरी साहब, सुथरा मुहूर्त देख के मैं बता दूंगा, ब्याह की तैयारी कर ले। भाई, भाई हो तो चाय पानी तो पी जाओ। भी तैयार, हाँ। चलो, रोटी पानी खा के जाओ, जब इतना बढ़िया काम हो गया। और सही हो गया बेटा, यो कलंक था, यो धुल गया। मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दियो। तो भाभी, मैं कहूँ था ना, विश्वास तो राखो मेरे पे। रिश्ता तोड़वावे थी। तो तुम भी गेल आए थे मौसी। और रिश्ता तो बोलिए मन्ना, यो तो गंदा है। भाई है मेरा यो। गंदा किते का कुत्ता।